रानीकोट जो चश्मो पुराने वक्त में तोड़े हाणे बि इन ते आबादी थींदी आहे। फसल पोखिया वेंदा आहिनि इन ते। इन चश्मे जो पानी मिठो आहे, पीअण जे लाइक़ु, आबादी जे लाइक़ु। हिते कणिक पोखी वेंदी आहे जेका मथियनि इलाइक़नि में आहे। हिन हेठिएं हिसे में न लही जा ॿूटा आहिनि, सभु नंढियूं ॿेरूं आहिनि, ॿबूर बि। हा वाह जी ठही वेंदी।